अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलामु अला रसूलिना व नबीना व हबीबिना व शफीइना मुहम्मद व अला आलिहि व सहबिहि अजमईन व मन तबिअहुम बि इहसान इला यौमिद्दीन अम्मा बाद। इमाम तहावी रहमहुल्लाह अहले सुन्ना वल जमाआ के मुअतक़द को उजागर करते हुए और उनके एतक़ाद की वजाहत के लिए जो बहस छेड़ी है वो बहस है अर्ज़ का, हिसाब का, सिरात का और मीज़ान का, कि ये सारी चीज़ें भी ग़ैबियात में से हैं, मुअतक़दात में से हैं और बहुत सारे इख्तिलाफ़ात वाक़े हुए हैं इन सारे मसाइल के बारे में। लिहाजा अहले सुन्ना वल जमाआ का एतक़ाद और उनका मौक़िफ़ इन चीज़ों के बारे में क्या है उसकी वजाहत ज़रूरी है। इससे पहले आप अर्ज़ के बारे में पढ़ चुके हैं कि अर्ज़ और हिसाब ये दोनों अलग अलग चीज़ें हैं। अर्ज़ का मतलब ये है कि हर इंसान अपने आमाल को देखेगा, हर इंसान के पास उसके आमाल पेश किए जाएंगे और तमाम मखलूक़ात अल्लाह तबारक व तआला के दरबार में हाज़िरी देंगे, पेश होंगे। ये अर्ज़ है। और हिसाब, अल्लाह तबारक व तआला जब सवाल करेगा हर एक अमल के बारे में कि क्या आपने ये अमल किया, बंदा जवाब देगा हाँ किया। यहाँ तक तो ठीक है, ये अर्ज़ है, इकरार है बंदे का। अब हिसाब उसके बाद शुरू होगा कि तुमने ये अमल क्यों किया। मुनाकशा, हिसाब ये मुनाकशा है और अर्ज़ ये मुनाकशा से पहले का मरहला है। और ऐसे ही एक चीज़ बतलाई थी कि तमाम मखलूक़ात को, तमाम मुकल्लफ़ीन को अल्लाह ताला नामे आमाल देगा, हर कोई अपना नामे आमाल पढ़ेगा। आज के दर्स में जो इससे पहले हमने इमाम तहावी रहमहुल्लाह की इबारत पढ़ी थी, दो चीज़ों की वजाहत है, एक है सिरात और एक है मीज़ान। सिरात क्या है और मीज़ान क्या है। सिरात का मतलब होता है पुल, पुल जो किसी चीज़ के ऊपर बनाया जाता है ताकि किसी चीज़ से बचने के लिए उसके ऊपरी हिस्से में बनाया जाता है ताकि कोई इंसान जो नीचे चीज़, उस पुल के नीचे चीज़ मौजूद है, उससे इंसान मुतासिर ना हो और परेशानी में ना पड़े। जैसे नदी है, देखते हैं नदी के ऊपर पुल बनाया जाता है ताकि इंसान आराम से उस नदी को क्रॉस कर सके बग़ैर उसके कपड़े भीगे हुए और बग़ैर उस नदी में फंसे हुए। ऐसे ही सिरात है, सिरात का मतलब पुल। सिरात के बारे में अहले सुन्नत वल जमात का एतक़ाद क्या है कि जहन्नम के ऊपर अल्लाह तबारक व तआला एक पुल बनाएंगे और उस पुल पर से हर एक को पार करना होगा, उस पुल पर से हर एक को गुजरना होगा। और वही शख्स उस पुल से गुजरने पर कामयाबी का दारो मदार और नाकामी का दारो मदार इंसान के आमाल पे है। इंसान के आमाल अगर अच्छे हैं तो उस पुल से वो गुजर जाएगा, बहुत ही अच्छे हैं तो आसानी के साथ गुजर जाएगा। अगर हसनात और सय्यात दोनों मुस्तवज हैं, हसनात का पलड़ा भारी है, तो ऐसी सूरत में दिक्कतों के साथ वो गुजर जाएगा। लेकिन अगर सय्यात का पलड़ा भारी है तो फिर ऐसी सूरत में उसके लिए गुजरना बहुत ही मुश्किल है। और ये नुसूस में मौजूद है। अब मसला ये है कि क्या ये सिरात, ये पुल मानवी है, एक तमसील है या फिर हिस्सी है। तो अहले सुन्नत वल जमात का मौक़िफ़ इसमें वाज़ेह होना चाहिए कि अल्लाह तबारक व तआला ने जब सिरात का जिक्र किया, नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने सिरात के बारे में इरशाद फरमाया, मिनहुम मन यमुर्रु कतरफिल ऐन व कल बरक़ी व कर्रीही व कत्तैरी व कअजाबीदिल खैली व रिकाब
ومخدوش مرسل ومقدوس فی نار جہنم. جو پل پر سے گزرنے والے ہیں ان کی سچویشن اور ان کی حالت کا یہ بیان ہے حدیث کے اندر. پلک جھپکتے ہی کوئی کراس کر جائے گا، کوئی بجلی کے مانند کراس کر جائے گا، کوئی ہوا کے مانند کراس کر جائے گا، کوئی پرندے کے مانند، کوئی تیز رفتار گھوڑوں کے مانند، یعنی اعمال کے اعتبار سے. لہذا اگر وہ چیز معنوی ہوتی صرف تمثیل کے لیے تو اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم اتنی وضاحت نہیں کرتے کہ کیسے اس پر سے گزرنا ہے. نصوص کے اندر صراط پر سے گزرنے کی جو تفصیل آئی ہے وہ اس بات پر دلالت کرتی ہیں کہ صراط یہ حسی ہوگا، واقعی صراط ہوگا، ایک پل ہوگا. تو آخرت کا صراط یہ حسی ہے. اس کے بالمقابل دنیا کا جو صراط ہے، اہدنا الصراط المستقیم جو ہم ہر نماز میں کہتے ہیں، یہاں پہ صراط معنوی ہے، کیونکہ کہیں پہ ایسا پل نظر نہیں آ رہا ہے جو پل بالکل سیدھا اور ہم اسی کی تمنا کرتے ہیں، اسی کی ہدایت کے لیے اللہ تبارک و تعالیٰ سے طلب کرتے ہیں. کہیں پہ ایسا پل نہیں ہے. الصراط المستقیم ہوا دین اللہ عز و جل. صراط مستقیم وہ اللہ تبارک و تعالیٰ کا دین ہے. لہذا دنیا میں جو صراط ہے یہ معنوی ہے اور آخرت میں جو صراط ہے وہ حسی ہے. یہ اہل سنت والجماعت کا اعتقاد ہے. ظاہر سی بات ہے اس کا انکار وہ لوگ بدرجہ اولا کریں گے جو ایمان بالیوم الآخر نہیں رکھتے، یوم آخرت پہ جن کا ایمان نہیں ہے. تو جب یوم آخرت اتنی بڑی چیز ہے، اس کی جزئیات ہیں، یہ ساری چیزیں، تو جب یوم آخرت پہ ایمان نہیں رکھتے ہیں تو پھر صراط پر ایمان کیسے رکھیں گے؟ ایک تو وہ لوگ ہو گئے اس میں اختلاف کرنے والے جن لوگوں نے یوم آخرت کا انکار کیا، ملحدین. دوسرے کون لوگ اختلاف کر سکتے ہیں؟ وہ لوگ اختلاف کر سکتے ہیں جو غیبیات کو اپنے عقل کے ذریعہ سے جاننے کی کوشش کرتے ہیں، وہ اختلاف کریں گے. لہذا وہ کہیں گے کہ پل کیا ہے، جہنم کے اوپر پل کیا؟ یہ صرف ایک تمثیل ہو سکتی ہے. اللہ تبارک و تعالیٰ یہ کیسا امتحان لے رہا ہے کہ پل کے اوپر سے کسی کو کراس کرائے گا، پار کروائے گا؟ یہ کیسا امتحان ہے؟ لہذا ان لوگوں نے اس میں اختلاف کیا کہ یہ تمثیل ہے اور معنوی ہے. جیسے دنیا میں صراط معنوی ہے ویسے آخرت میں بھی صراط معنوی ہے. رہی بات میزان کی، تو میزان در حقیقت وہ ترازو ہے جس کے ذریعہ سے اعمال کو، انسانوں کے اعمال کو وزن کیا جائے گا. اور میزان کے بارے میں بہت سارے نصوص متوافر ہیں، موجود ہیں. اللہ تبارک و تعالیٰ سورہ انبیاء میں کہتے ہیں وَنَضَعُ الْمَوَازِينَ الْقِسْطَ لِيَوْمِ الْقِيَامَةِ. ایسے ہی سورہ اعراف کے اندر فَمَنْ ثَقُلَتْ مَوَازِينُهُ فَأُولَئِكَ هُمُ الْمُفْلِحُونَ وَمَنْ خَفَّتْ مَوَازِينُهُ فَأُولَئِكَ الَّذِينَ خَسِرُوا أَنفُسَهُمْ. ایسے ہی سورہ قاریہ کے اندر فَمَنْ ثَقُلَتْ مَوَازِينُهُ فَهُوَ فِي عِيشَةٍ رَاضِيَةٍ اور وَمَنْ خَفَّتْ مَوَازِينُهُ فَأُمُّهُ هَاوِيَةٌ وَمَا أَدْرَاكَ مَا هِيَ نَارٌ حَامِيَةٌ. تو میزان کے بارے میں جو نصوص وارد ہیں ان نصوص میں اس چیز کی وضاحت کی گئی ہے کہ ترازو کا ایک پلڑا کبھی بھاری ہوگا، کبھی ایک پلڑا ہلکا ہوگا. کسی انسان کے لیے، ایک انسان کے لیے اس کے حسنات کا پلڑا بھاری ہوگا، سیئات کا پلڑا ہلکا ہوگا. فمن ثقلت موازینہ فہو فی عیشۃ راضیہ. جس کے موازین بھاری ہو گئے تو وہ خوشگوار زندگی گزارے گا، اور جس کے موازین یہ ہلکے ہو گئے، جس کے پلڑے ہلکے ہو گئے تو پھر اس کے لیے ہلاکت اور بربادی. اسی بنیاد پہ اہل سنت والجماعت کا یہ اعتقاد ہے کہ میزان کی حقیقت ہے اور میزان حسی ہے. جس طرح سے صراط آخرت کا حسی ہے
वैसे ही मीज़ान भी आखिरत में हिस्सी होगा, मानवी नहीं है। और ये ऐसा मीज़ान जिसके ज़रिया से आमाल को वज़न किया जाएगा। जैसे कि अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इरशाद फरमाते हैं, कलिमतानी खफीफतानी अलल लिसान, दो कलिमे ऐसे हैं जो ज़ुबान पे बहुत ही हल्के हैं, सकीलतानी फिल मीज़ान, लेकिन मीज़ान में वज़न करने के एतबार से दोनों बहुत ही भारी हैं। तो पता ये चलता है जो हम अल्फाज अदा करते हैं वो अल्फाज क्या हैं, सुबहानल्लाह व बिहम्दी सुबहानल्लाहिल अज़ीम। ये जो अल्फाज हम अदा करते हैं यह अल्फाज अर्द हैं, अराद हैं, और अराद का कभी वज़न नहीं किया जा सकता। तो जो हम अल्फाज अदा कर रहे हैं, सुबहानल्लाह व बिहम्दी सुबहानल्लाहिल अज़ीम, क्या दुनिया में कोई इंसान इन कलिमात को वज़न कर सकता है? नहीं। लेकिन यही कलिमात अल्लाह तबारक व तआला आखिरत के दिन इन कलिमात को वज़न करेगा। क्या अल्लाह तबारक व तआला पे ये चीज़ मुस्तहिल है, ये चीज़ भारी है, ये चीज़ नामुमकिन नहीं है? ऐसी कोई बात नहीं है। जो अल्लाह ताला हम तमाम इंसानों को पैदा कर सकता है, हमारी रोज़ी रोटी का इंतज़ाम कर सकता है, सारे इस कायनात की तदबीर कर सकता है, मरने के बाद दोबारा ज़िंदा कर सकता है, तो क्या वो इन कलिमात को शैए मौजून नहीं बना सकता? बिल्कुल बना सकता है। दूसरी हदीस में अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने कहा, वल्हम्दुलिल्लाहि तमलउल मीज़ान, अल्हम्दुलिल्लाह इतना बोझल है, इतना सकील कलिमा है कि अल्हम्दुलिल्लाह को सिर्फ रख दिया जाए तो मीज़ान इससे भारी हो जाएगा। लिहाजा किताब व सुन्नत इस बात पे शाहिद हैं कि आमाल को वज़न किया जाएगा। गरचे हमारी हिस्स में, हमारे इदराक में ये बात ना आती हो कि आमाल को वज़न किया जा सकता है, लेकिन अल्लाह ताला वज़न करेगा। और यही अहले सुन्नत वल जमात का एतक़ाद है। क्यों? क्योंकि नुसूस इस पे वाफिर मिक़दार में मौजूद हैं जो दलालत करते हैं कि इंसान के आमाल को वज़न किया जाएगा। एक हदीस है जो हदीस बिताका के नाम से जानी जाती है। हदीस बिताका में अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम क्या फरमाते हैं कि अल्लज़ी यअती यौमुल क़ियामा फयंशुरु लहु तिसअतन व तिसईन सिजिल्लन कुल्लु सिजिल्लिन मद्दल बसरी व कुल्लुहा सय्यआत, कि एक ऐसा आदमी आएगा, एक ऐसा आदमी लाया जाएगा जिसके दफ्तर को खोला जाएगा तो उसके 99 दफ्तर होंगे, 99, और हर एक दफ्तर की लंबाई और हर एक दफ्तर के अंदर जो चीज़ें मटेरियल्स मौजूद हैं, जो चीज़ें तहरीर की हुई हैं, उसकी लंबाई कितनी होगी? मद्दल बसर, जहाँ तक निगाह पहुँचती है वहाँ तक एक दफ्तर लंबा होगा, और उसके पास कितने दफ्तर हैं? 99। वो कुल्लुहा सय्यात, सारे दफातर सय्यात से भरे पड़े हैं। फतुखरज लहू बिताका फ़ीहा शहादतान, फिर एक बिताका निकाला जाएगा, एक कार्ड निकाला जाएगा जिसमें शहादतें मौजूद होंगी। फतूज़ा अल बिताका फ़ी किफ़ा व सिजिल्लात फ़ी किफ़ा, ये बिताका शहादतैन का कार्ड एक पलड़े में रखा जाएगा और तमाम जो 99 रजिस्टर मौजूद हैं जो सय्याद से भरे हैं वो एक पलड़े में रखे जाएंगे। क़ाल फ़ताशत सिजिल्लात व सक़ुलत अल बिताका, लिहाजा वो सिजिल्लात जो दफातर हैं वो बिल्कुल ऊपर उठ जाएंगे। वह सक़ुलत अल बिताका, और जिस पलड़े में बिताका रखा गया है, शहादतैन का कार्ड रखा गया है, वह पलड़ा भारी हो जाएगा। अब ज़रा देखिए, जो आमाल हैं बंदों के, उन बुरे आमाल को एक पलड़े में और शहादतैन को एक पलड़े में, ये वज़न नहीं किया जा रहा है तो क्या किया जा रहा है? बिल्कुल ऐसे ही जैसे हम गेहूं और चावल वज़न करते हैं, जैसे सेब वज़न करते हैं, अंगूर वज़न करते हैं, ऐसे ही अल्लाह तबारक व तआला बंदों के आमाल को वज़न करेगा। लिहाजा ये दलील बिल्कुल वाज़ेह है कि बंदों के आमाल को वज़न किया जाएगा और बंदों के आमाल के सहीफ़ों को भी वज़न किया जाएगा, बल्कि इंसानों को भी वज़न किया जाएगा। जो काम करने वाले, एक तो काम को वज़न किया जाएगा, काम जिस रजिस्टर में दर्ज है उसको भी वज़न किया जाएगा, और जो काम करने वाले हैं उनको भी वज़न किया जाएगा। तो ये मीज़ान है और मीज़ान की हकीकत है। बस अहले सुन्नत वल जमाआ
کا اس میں اختلاف ہوا ہے کہ میزان ایک ہے یا موازین کئی ہیں، کیونکہ اللہ تبارک و تعالیٰ نے وَنَضَعُ الْمَوَازِينَ موازین کا لفظ استعمال کیا ہے، جمع کا لفظ، تو میزان ایک ہے یا میزان متعدد ہے، اس میں اہل سنہ والجماعہ کا اختلاف ہے۔ بعض ایک قول یہ ہے کہ میزان واحد ہے جس کے ذریعہ سے بندوں کے اعمال کو وزن کیا جائے گا، اور دوسرا قول یہ ہے کہ ایک میزان نہیں بلکہ متعدد موازین ہے، اور ظاہر قرآن بھی اسی پہ دلالت کرتا ہے۔ والسلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔ اور ہاں ایک چیز کی طرف اور اشارہ کر دیتے ہیں کہ جو اہل بدع ہیں انہوں نے میزان حسی کا انکار کیا ہے۔ وہ یہ کہتے ہیں کہ یہاں پہ میزان سے مراد اللہ تبارک و تعالیٰ کا عدل ہے۔ اب کیسے ان لوگوں نے میزان کو اللہ تبارک و تعالیٰ کے عدل سے تعبیر کیا، اور کیسے میزان کی تعویل کی، اللہ تبارک و تعالیٰ کے عدل سے کیوں تعویل کی؟ ظاہر سی بات ہے کہ ان لوگوں نے سمجھا کہ بندوں کے اعمال کو وزن نہیں کیا جا سکتا، اس لیے تعویل کرنا ضروری ہے، تو ان لوگوں نے تعویل کی۔ حالانکہ ان کے عقل کی یہ کمی ہے کہ جو اللہ تبارک و تعالیٰ کو اتنا بھی پاورفل نہیں مانتے کہ اللہ تعالیٰ کے اندر یہ قوت اور طاقت ہے کہ وہ بندوں کے اعمال کو وزن کر سکے، اس لیے ان لوگوں نے تعویل کی اور کہا کہ میزان سے مراد اللہ تبارک و تعالیٰ کا عدل ہے۔ اور ہم اہل سنہ والجماعہ کا اعتقاد یہ ہے کہ میزان حقیقی ہے، اس کے تعویل کی کوئی گنجائش نہیں ہے، کیونکہ تعویل اس صورت میں کی جاتی ہے جب حقیقی معنی پہ اس کلمہ کو محمول کرنا دشوار ہو، مشکل ہو، مستحیل ہو، اور حقیقی معنی پہ محمول کرنا یہاں پہ کوئی مشکل نہیں ہے، کوئی دشوار نہیں ہے۔ والسلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔